नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म जगत से संबंधित जानकारी आप मन के बीच में समय समय में लेके आवत रहिथों। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि अभी आप मन ला एक अपडेट दे बर आया हूँ बेनाम बादशाह फिल्म के बारे में। जी हाँ संगवारी हो, तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि अभी आने वाला समय में आप मन ला बहुत जल्द जो है बेनाम बादशाह छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर मिलही संगवारी हो। और आप मन तो जानते हो कि ये फिल्म में के जो निर्देशन है, करत हे हमर छत्तीसगढ़ के super director, BA first year, BA second year के जो डायरेक्टर है प्रणव झा जी, ओखर डायरेक्शन में ये फिल्म ला आप मन ला देखे बर मिलही। और साथ ही साथ ये फिल्म के जो मुख्य कलाकार है करण खान और मुस्कान साहू के अभिनय आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। साथ ही साथ ओखर अलावा भी और छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार ला आप मन हा जो है बेनाम बादशाह फिल्म में देखहू। अब ये फिल्म के जो है रिलीज डेट अभी एकदम फिक्स नहीं हो है संगवारी हो, जैसे ही कुछ रिलीज तारीख में ऐलान होही और ओखर बारे में आप मन ला बिल्कुल बताहूँ। तो अभी आप मन ला मैं बस यही बताए बर आया हूँ कि बेनाम बादशाह के जो पहली गाना है, पहला गाना, जी हाँ संगवारी हो, वो जो है 3 नवंबर सुबह 7 बजे आप मन ला जो है एसआरके म्यूजिक के जो है यूट्यूब चैनल में आप मन ला देखे बर मिलही, सुने बर मिलही संगवारी हो। बस आप मन ला यही अपडेट दे बर आए रहूँ। बेनाम बादशाह के पहला गाना जो है 3 नवंबर के रिलीज होही एसआरके म्यूजिक के यूट्यूब चैनल में, तो आप मन जरूर देखहू, सुनहू और मया दुलार दुहू संगवारी हो। ऐसने और छत्तीसगढ़ी फिल्म के अपडेट लेके समय समय में आवत रहूँ। अभी के लिए मोला द विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।